तो शंकर भगवान पल लगान बैठे हैं और लारे शक्ति कई मन में विचार करी और कई बातां। अरे शिव जी चढ़ाई वो समाधि वर्ष 10.25 ताई। शिव जी चढ़ाई वो समाधि वर्ष 10.25 ताई। ये शक्ति हुई रे अलोप गिरी मृत्युलोक रे माई। शक्ति हुई रे अलोप गिरी मृत्युलोक रे माई। अब तीन लोक री माता कहीजे जाणे जुग संसार। अरे एम नरप उजीण में, हम एम नरप उजीण में, गौर लियो अवतार राम गुण गावो भाई। महादेव रो ब्याव प्रेम सूं गावो भाई जी, मोरी सा प्रभु जी राम जी। भगत और भगवान की। शंकर भगवान पल लगान बैठे और शक्ति मन में विचार करे, शिव जी चढ़ाई समाध वर्ष 10.25 ताई, अरे शक्ति हुई अलोप गिवी मृत्युलोक रे माई। तीन लोक री माता कहिए जाणे जुग संसार, अरे एम नरप उजीण में बठे गौरा लियो अवतार। शंकर भगवान पल लगान बैठा और पार्वती जी मृत्युलोक में उज्जैन शहर रो राजा हिमाचल हो, बीने घरे अवतार ले लियो। अबे अठीनो नारद, ना प्लस रद, जिसको कोई रद्द नहीं कर सकता उसका नाम है नारद। एन आज ही थारी म्हारी करे, चुगलियों करे, क्या बेटो नारदपणो हो, नारदी हो, चुगलियों करे, थारी म्हारी करे। अबे नारद, क्यों नारद ने ठा ही कि अबे 10 ही मिनट शंकर भगवान पल खोली, जिणने पहली ज आपरो नारद ये पग रे पोण ऊबे, कई केवे। ए चढ़िया नारद देवी सुरग सुई चल कर आया। चढ़िया नारद देवी सुरग सुई चल कर आया। अब दीवी परकमा चार निवण कर शीश झुकाया। दीवी परकमा चार निवण कर शीश झुकाया। निर्मल होकर बैठ को भाई दीनो आसन डाले। ये घणा दिना वो मिलियो नारद, ये घणा दिना वो मिलियो नारद, होएगा आनंद अपार राम गुण गावो भाई। महादेव रो ब्याव प्रेम सूं गावो भाई जी, मोरी श्याम प्रभु जी राम जी। शंकर भगवान की। सुरग सूं चलकर आया। अरे दीवी परकमा चार निवण कर शीश झुकाया। निर्मल होकर बैठ गो दीनो आसन ढाल। अरे घणा दिना मिलियो रे नारद, होईगा आनंद अपार। क्यों नारद ने ठा ही कि हमें डोकरो पल खोली। उणने पहली नारद जी महाराज आन ए पग रे पोण ऊबगा। अठीनो शंकर भगवान पल खोली, एन आगे देखे तो नारदियो एक पग रे पोण ऊबो। शंकर भगवान कह्यो, ओ हो हो हो। दुनिया में आपणो भगत है जणे तो नारद है, बाकी है पंपाल है। आपो तो पल हमें खोलियो, एन ओ काउंटर कणे आन ऊबो। पण आ ठा कोनी ने पगों रे में पादी बले हमीज मरियो के। हैं? शंकर भगवान कहे, नारद, आज भेजा घणा पधारिया, किकर आवणो वियो? नारदियो के, बाप जी, लारली बातों पछ करो, मैं घरूं बेगो घणो आयो, म्हारे हाल नाश्तो करणो आयो। शंकर भगवान के नाश्तो करणो तो नाश्ता रो टाइम तो 3 बजे रो है। म्हारे नाश्तो करणो है। पार्वती जी कठे है, बा बात मने बताओ। शंकर भगवान कह रे नारद, पार्वती रे मुंडो देख ने बाप रे सोगन 12 साल गया मने, तू ठीक आयो। अरे बाबा रो कांई? ए बेटा, घर लुगाई रो भाई, घर तो लुगाई रो है बीरा। तो नारद कहे, बापजी हुणो म्हारी बात। अरे बोले नारद देवी घरां सूं जल्दी आयो। ये बोले नारद देवी घरां सूं जल्दी आयो। अब मैं करसूं परसाद गंवर जावो ही बतावो। अब मैं करसूं परसाद गंवर जावो ही बतावो। अब खबर नहीं अमियां तणी रे क्या बतलावूं तो ये। अरे कैलाश छोड़ परले दिवी, कैलाश छोड़ परले दिवी, बस 10.25 होई राम गुण गावो भाई। महादेव रो ब्याव प्रेम सूं गावो भाई, मोरी प्रभु राम जी। भगत भगवान की। घरां सूं जल्दी आयो, अरे मैं करसूं प्रसाद गंवर जा मोय बताओ। ए बापजी नाश्तो करणो है, पार्वती जी कठे बा मने बताओ। शंकर भगवान के रे नारद, खबर नहीं अमियां तणी क्या बतलाऊं तोय। अरे कैलाश छोड़ परले गिवी ने वर्ष 10.25। ए भाई, मने तो खुद ने पार्वती जी रो मुंडो देख्यो ने 12 बर विया। शंकर भगवान के रे नारद, तू ठीक आयो, जा पार्वती रो पतो लगा न आ के बा कठे अवतार लियो। नारदियो के बापजी, मैं तो थारा हुक बूझण आयो ने बळती गुदड़ी म्हारे ही गळा में टेको। शंकर भगवान कह रे, अब की में काम आवे जको ही जे घर रो है। एन इनु बळ अब की केड़ी वे? लुगाई ने होदने मेलो तने। एक भाई कोई राम जी रे मंदिर में जान हाथ जोड़े, ए बापजी, म्हारी लुगाई गमगी बापजी। कठे पतो बताओ। राम जी क्या कह ले, पहाड़ हनुमान रो थान, उठे जान हाथ जोड़, म्हारे तो खुद रे बो लेन आयो गए। अबे शंकर भगवान कहे, तू ठीक है, जा पतो लगा न आ। वा कठे अवतार लियो। बी टाइम नारद जी महाराज के, बापजी मैं पार्वती जी रो पतो लगाण वास्ते की जगह जाऊं? तो शंकर भगवान कह्यो, बेमाता रे द्वारे जा, तीन ही खाणी रा खाता बेमाता कने है। नारद वां से चालियो और बेमाता के द्वार, जल्दी मोई बता दे अमिया कठे लियो अवतार। नारद वां से चालियो बेमाता के द्वार, अरे जल्दी मोई बता दे अमिया कठे लियो। नारद जी महाराज बेमाता रे द्वारे जावे और बेमाता नारद जी महाराज ने देख और मन में बड़ी राजी हुई, वाह भाई भगवान, धिन घड़ी धिन भाग है। और ब्रह्मा जी रा पुत्र ने म्हारे आंगणे। बोलो नारद जी, कीकर आवणो वियो? नारद के आ मने ठा ही जी, तू लुगाई जात है, हतरे बातों बूझी। म्हारे कने टाइम कोनी है, time is money, money is God, God is great, love is God, God is life. अरे तो आया कीकर? के मने हड़के बताओ, पार्वती जी कठे अवतार लियो? बेमाता आपरा पोंदड़ा फिरोलन कह्यो, रे नारद, म्हारी ने पोंदड़ा में तो कठे नहीं बतायोड़ो पार्वती कठे अवतार लियो, पण मैं म्हारी अंतर्दृष्टि ध्यान लगान देखूं, मने कठे दिखे तो मैं थने बताऊं। तो बेमाता आपरी अंतर्दृष्टि ध्यान लगान केवे, अरे बेमाता राई बोली अगम री सुरत संभावो। बेमाता रा बोली अगम री सुरत संभावो। साचा देऊं रे सैलाण वेग सूं पतो लगावो। कोस 96 बीच में भाई नगर उजीणी गावे। लिखे है, बेमाता आपरी अंतर्दृष्टि ध्यान लगावे और नारद जी महाराज ने केवे, बेमाता रा बोल अगम री सुरत समाओ, अरे साचा देऊं सैलाण वेग सूं पतो लगाओ। कोस 99 बीच में नगर उजीणी गांव, अरे हिमाचल राजा रे घर में गौर लियो अवतार। ए भाई, मरतु लोक रो उज्जैन शहर रो राजा हिमाचल है, बीने घरे पार्वती जी अवतार। नारद कहे, हाँ, ठीक, ठीक है, ठा ई है मने जाणू। बेमाता कहे, हाँ, ठा ई है, जाणे जको तो एडवांस पड़े है। अबे नारद जी महाराज मन में विचार करियो रे, अबे जान शंकर भगवान ने कह्यो, बाप जी मैं पतो लगाई लियो। कह्यो, कठे? के उज्जैन शहर राजा हिमाचल घरे। शंकर भगवान के गेलो व्यो नारद, पतो लगावणो की नी वे? के तो काई करणो पड़ी? के जा मारी हगाई कर न आ। नारद के ए जूतों झालों भी के। अरे बाबा, पेट में ओंत नी, मुंडा में दोंत नी। मुंडो पड़ियो नैन सरो टोपो विदुन, सीढ़ियों रो आलो विदुन, फूटोड़ो टीवी जो छुक छुक फक फक हवा नी रे, आंगली फिरे तो कठे नी अड़े। बाबा कोई समाधि लो, कोई एक सौ आरती पर हूँ रुकाओ। मसवाणी जोगी 2-2.5 महीनों रो खटको बड़े रियो, ब्याव री बातों करो। तने कह दियो नी, जा हगाई कर न आ। हम जिनी खावे बाजरी उनी बजावणी पड़े। अबे नारद जी शंकर भगवान री हगाई करने जाए। इन बेतो बेतो मन में विचार करे कि आपां तो कोई एड़ी स्कीम करां कि ठेठ उज्जैन नगरी में नी हालों, जिन पहली राजा हिमाचल आपणे होमी जा, कि कुबदी तो होई। नारद पंथ निवार बेतो बात विचारी, बिन पहुंचे दरबार बात कुण कहवे सारी, कुण लोगों री गरजों करे कुण बतलावे मोई, अरे नारद री आवण री नृप ने आपो ही मालूम होई। अबे नारद उज्जैन नगरी 2-1 किलोमीटर लारे रे, एने तंदूरी रा तार चढ़ाया, एने चोटी करी बैठो, एंटीनो वे जूं सीपटा रो पूळो वे जूं। एने मीठी मीठी रागणी हरू करी। उज्जैन नगरी रे लोग बाग मन में हैंग ऊपर चढ़ चढ़ देखन लोग गए मिंदरों माथे, डागलों माथे, नीमड़ा माथे, खेड़ियों माथे, रोईड़ा माथे। कई पीलची बसों माथे, कई आज अपनी नगरी में इतना मीठा मीठा गावणियो कुण आयो? राजा हिमाचल मन में विचार करे, कोई गांव में इसमें कि आएगा, बड़ियों को प्रजा हैंग ऊपर की चढ़ी के। तो राजा हिमाचल महल में जान देख के दूरबीन लगा। काई कहवे? अरे हुक्म दिया वो हजूर, तुरत दूरबीन मंगाई। अबे हुक्म दिया वो हजूर, तुरत दूरबीन मंगाई। राजा गयो महल रे माय, तुरत दूरबीन लगाई। गयो महल रे माय, तुरत दूरबीन लगाई। अब एक सन्यासी है खड़ो रे, लीनी राग मन वो। हिमाचल यूं सोचियो, हिमाचल यूं सोचियो भाई, वो तो नारद होई।